राम राम भाई सारयां नै। ये सवेरे के बज गए थे 6:30। आग बाळ दी थी चूल्हे के में, अर आज बणावांगे कढ़ी। तो कढ़ी बणाण खातर चुकण धर दिया था मन्नै, अर ये लहसुन छोल लिया था, यो कूट लिया अपणी कुंडी में। अर ये मसाले दिए गेर, टमाटर प्याज भूंज्या, पाछै ऊपर तै लहसुन गेर दिया अर कढ़ी बण के होगी अपणी त्यार। बाजरे की रोटी बणा ली थी, अर यो हलूणी घी अर कढ़ी अर मूली खेत की। ज्ञान सा आ गया रोटी खा के। रोटी खा के धोए कपड़े, बहुत घणे हो रहे थे, जाड्ड में कोट काट बहुत घणे हो जा हैं। ये धो के अपणे छात पर सुखा दिए थे। इब जावांगे प्लाट में। ये आ गए थे प्लाट में। ये प्लाट में भैंसां नै पाणी प्या के नै, अर फिर खेत में जावांगे, सोगरी ल्यावांगे। ये भैंस के करै हैं, गां के करै हैं, बैठी हैं, खड़ी हैं, वा देखांगे। या बो राखी है अपणे सरसम, थोड़ी सी पीली सरसम, चणे बो राखे हैं, सारा सौदा है। तो या गां अपणी बैठी थी, भैंस खड़ी थी, लासी ल्याए थे घर तै। पाडा लासी पीवै है राजी होके, तो पाडा नै पी आधी बाल्टी लासी। या भैंस बाट देखै, मेरे थे आई कोनी। ये नलकी पड़ी है खराब होएड़ी, मुस्ट्यां नै काट दी सारी। यो उठाऊ चूल्हा बणा राख्या है भैंस खातर पाणी ताता करण का। अर या हारी बणा राखी है, या बणा राखी है इसकी दादी नै, बाळकां की दादी नै। मिस्त्री नै माफ करा है कारीगरी में, मतलब पाणी, लकड़न का अर पतराण सब के में लगा राख्या है। तो इब काम करके चाल पड़े थे खेत के में। इसकी दादी, ताई, सारे जणे, बाळक भी राजी हो रहे थे। ये आधे भरोटी लेके उल्टे आण लाग रहे थे, हम खेत में जावां थे। तो इब अपणे पुज गए थे खेत के में। बाळक भी पूरी मस्ती कर रहे थे। सरसम नै अनाया आगे तै हटावै थी जद बोलै थी, "मम्मा, मजे आ रहे हैं, मजे।" या अपणा मंदिर है खेत के में, अर्जुन का पेड़ बो राख्या है। अर यो आरव आंदे ए चढ़ गया था छात के ऊपर। इसनै को पड़न का डर लाग्गै, ना को और क्यां का, ना गाम में मस्ती न्यारी करै है। यो पाणी का छोटा सा होद बणा राख्या है पाणी पुणी घालण खातर। अर या सोलर प्लेट लगा राखी है अपणी, इन्ने तो मोटर चालै है, फुहारे चालै हैं सरसम में। अर इब यो बांदर की ढाळ छिप्या बैठ्या है ऊपर, नीचे उतरण की कहवां थे, चाल नहीं, अभी और रुकणा है। खेत में जाया पाछै बाळक भी राजी हो ज्या हैं, जी लाग ज्या है। तो इब मूली बो राखी है खेत में ही, एक आधा खूड में गेर राखी है बीज, मूली पाड़ के ल्यावांगे। अर चढ़ण उतरण का भी अलग तै स्टाइल बणा राख्या है, को सीढ़ी की जरूरत ना को और क्यां नै। ये पत्थर से लगा राखे हैं इसके ऊपर दो तीन जगह पे, उन्ने पे पां टेक के चढ़ ले हैं अर उतर ले हैं बाळक। एक चोट लागण का और कोई डर नहीं इन्नै। यो अपणा बोर कर राख्या है, इससे तो मोटर चालै है। तो ये अपणा मूली बो राखी है, ये मूली पाड़ांगे अर बैठ के खावांगे। उसके बाद हरया काट के, सोगरी काट के घर नै ले जावांगे। मूली बिल्कुल मीठी है, कोई चरचराट नहीं है, मुँह बळनी नहीं है। तो मूली पाड़ ली थी आपां नै आड़े तै। एक दो क्यारी रह रही हैं जो ना भी बैठी हैं सुथरी ढाळ, थोड़ी छोटी मूली हैं, हो रही थी, वा पाड़ के खा खू ली थी। तो अपणा इस होदी में आपां नै मूली धोई अर दो तीन मूली बैठ के आराम तै खाई, मजा सा आ गया खेत में मूली खा के नै। इसकी ताई नै, दादी नै, मन्नै, सारे बाळकां नै खाई। मूंगफली ले जा रही थी इसकी दादी, बाळकां नै मूंगफली खाई, हमनै मूली खाई। तो सोगरी लेके आ गए थे घर नै। तो हाथ तै काटणा है यो, थोड़ी सी सानी बणै है, तो पटा चढ़ाया था तो उड़ जावा। तो किमे इसकी ताई नै काटी, बाळकां की ताई नै, किमे मन्नै काटी। बाळक आप आली ये गाण लाग रहे थे, "हम काटांगे, हम काटांगे।" मखा ना, थम रहण दो, बाकी आखर में बवे तो थोड़ी ही काटै है। मन्नै अर इसकी ताई नै काटी थी। यो बवे लग गया था काटण, अक मैं भी काटूंगा। मखा काट ले भाई, माँ के बाळक इन कामां में तो तेज सै। या सानी काट के नै अड़ंगा खंड रहा था, इसकी ताई नै लगा दी थी बारी। अर ये बज गए थे 3। ये घर नै जाके बाळक बोले, "भूख लाग रही है अर कुछ खाण नै चाहिए।" घर नै जाके बणा दी थी बाळकां खातर मैगी। तो बाळकां कै घाल के दे दी थी मैगी। अर इब हम बणावांगे चा, अर बाळकां तै भी चा दूध पीवेंगे, कहवैं हैं, इनका चा दूध घालांगे बणा के। तो चा अपणी बणन लाग रही थी। अर इब तो बाळकां का चा दूध घाल दिया था, अर म्हारी बणाणी थी चा। तो शाम के बज गए थे 4:30, 4:45। तो आज कढ़ी बच रही है सवेर की, बणावांगे चटनी, चटनी चण्या का साग की। यार और जोहड़ में तो खेल के आ गए थे, इसने बैट बॉल का सिवा कोई काम है ही कोनी। या ना अपना लाग रही थी मूंगफली खाण, बेड पे पड़ी पड़ी एकली मूंगफली खाओ आराम तै। जोत का हो गया था टाइम, कर दी थी जोत। अर इब बनावांगे रोटी। मस्ती तो लाग रही है अपना एकली। तो चावल बनाए हैं आज, और चण्या का साग की चटनी, कढ़ी सवेरे आली बच रही थी, वा खावांगे इब। तो बालकां के घाल दी थी रोटी, चावल, कढ़ी, और सारा रोटी खा पी ली थी। इब बर्तन धो लिए थे, सारे बैठ के करे थे मस्ती। आरव का दुखे था सिर, वो गया सो। अनाया बहू आली बात करे हैं। ये आज भाणजा और भाणजी आए हैं, उसके नानी उनका गेल देखे टीवी। नैना पढ़े थी। इब सोवांगे। सारे ने रात की राम राम। जाडा बहुत हो रहा है, बच के रहियो भाई।